होवेला हर समय आजो होइला औसी कहनी कि हाँ हमार शुरुआत लइकने के साथ यहाँ पे भी आइल बानी त होइल बा इनकरे साथ शुरुआत इनकरे घरे आइल बानी हो काहे कि फुआ कइले बानी छठ पूजा और गांव के हवा बहुते लागेला जी। छोरिया मत कहियो हाँ। पटना के हमार ब्लॉक में स्वागत बाजी। गांव के नजारा बहारा बहुत जरूरी होवेला। हवा से मिली गांव के एकदम शुद्ध शुद्ध हवा कहियो बाटे प्यारा सा गांव ससौना के नजारा जहाँ पे देखत आनी कि कितना भोरिए भोरिए की शुरुआत होइला या त दतमन से या त झाड़ू दोनों में सफाई होवेला। और सफाई तो बहुते जरूरी बा ना, तब तो चाहिए जरूर रहे। आगे के नजारा अब दिखाई हम पीछे के नजारा आ गई हमार महफिल जमावे। गिलास के डिजाइन गाँव के लाइन कभी सीधा नइखे हो बड़े कदम के पेड़ हमके तो बहुत अच्छा लगेला। लेकिन हाँ जरूर बताएं कि आपके गांव में सबसे अच्छा का लगेला। दुई को चीज तब बतावे के बा ना काहे कि गांव बहुत सुंदर होवेला। वहाँ पे सब अच्छा। सबसे पहला काम का होवेला बूढ़ी पुरनिया के भैंस के गोबर चला था बहुते ज्यादा बवाली में काहे कि गोईठा हो जानते बानी कि गोईठा के बिना अभी खाना बनल एकदम पॉसिबल नहीं खेबा। तो बिना गोईठा के काम हुई कि ना पूरा तो नहीं हुई लेकिन हो जरूर जाए है कि बिहार के सरकार हर जगह योजना योगदान करत न बानी हो। बिहार में अनाज की कहियो कमी नहीं के होई है कि भरल पूरल परिवार बिहारे में रहल जाए। लेकिन हाँ जी जाए से पहले ई जरूर बता आपके गांव कहवा बा, सब्सक्राइब करी जरूर।